भगवान हा अयोध्यापुरी में धरे रहय गा, हाँ, दार भात ला अइसे, अउ सीता मैया ओला अइसे धुकत हे अइसे। कोनो ल भोजन देथो ना, त बिल्कुल ध्यान रहय, तुमन ला कहा। कई झन माता मन तो बड़ विचित्र हे, घर वाला ल खाय ल दे दिस, मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ एती चिल्लात हे, "दार दे ना।" या, वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। पति ल भोजन दे सक, चाहे कोई ल भोजन दे, ते रसोइया बने हस का? अउ ओतका जुआन का रथे, पोरसत रथे ते ह। माता के रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी हो के आ गे त एके रूप नहीं हे, नारी के अनेक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो माता कथे, कइसे? अंगना दुवार बहारत हे, ग्वालिन के रूप, पानी भरत हे, अइनी जलदेवती माता के रूप हे, भोजन परसत हे, अन्नपूर्णा माता के रूप, कइसे? हाँ, दूध पियात हे, त माता के रूप हे, लइका ल भोजन करात त, कइसे? चाहे कोई ल भोजन कराय, पति ल घलो भोजन करही नहीं, हाँ, तो महतारी के स्वरूप हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पत्नी कतका जुआन बनही, जब बिस्तर में तोर चरण सेवा करे बर बइठही ना, ओतकी जुआन पत्नी। अब भाई, कथा में, पुराण मन में सुनथो नहीं, भगवान लक्ष्मी ल का कथे? देवी कथे ना, तुमन ल कथे देवी ददा मन? अरे, सबो ल लान तो रे, अइसे कहत रथे। ओ देवी ददा, ते ओला सम्माने नहीं करबे, तोर कहाँ सम्मान हो? कइसे? पार्वती शंकर जी का कथे? अरे कथे, पार्वती कथे, देवी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवी हे नी? हाँ, बात ल समझ, नहीं समझे तेल देवी कहिके समझाथे। लक्ष्मी ल देवी कथे, कइसे? हाँ, ब्रह्मा कथे देवी कहिके। हाँ, आजकल के भकमुड़वा मन, अरे कथे, अरे नहीं बाबा, देवी हो। त तो गाना बने हे, तब का तोला मानों दाई, का तोला मानों। नहीं जानथस, का मानबे तेला? त भाई ओमे, हाँ, प्रश्नवाचक हे ना, देवी के अनेक रूप होथे, हाँ, समय समय में ओकर रूप बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्नी आगे शादी होके त ओकर अनेक रूप हे, जइसे जइसे काम करथे उसने ओकर रूप बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी कतका जुआन हे, जब तोर, हाँ, चरण सेवा करे बर ओ बिस्तर में आगे, तोर चरण सेवा करत हे, ओतकी जुआन ओ पत्नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहन माता मन के अनेक रूप बदलत रथे। कइसे? त तो भगवान मन लइका बन के, जे जगत के पिता हे, जगत पालन करता, संहार करता अउ सृजन करता, जे जगत के पिता हे, ते मन अनसोईया कर बेटा बन जतिन। त नारी के महिमा ल बताय हे ओमन कि माता होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। नारी के अनेक रूप हे, अनसोईया के लइका बन गे ओमन तीनों झन। कइसे? आजकल के माता मन कम थोरे हे, उहू मन, हाँ, पुत्र बना सकथे, पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया, हाँ, भोजन परसत हे, अउ भोजन परसत रहय, त दार भात ल उठाय हे राम सरकार। जइसे दार भात ल धर के खाहूं कहत हे, ओतकी जुआन लइका के पुकार पहुंच गे, ददा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। जइसे पुकारिस भगवान, खाहूं कहत रहय ते दार भात ल मढ़ा दिस गा। सीता मैया कथे, "आई, आई, कइसे नी खांव महाराज?" कथे, "नी खांव ओ, नेवता देथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेवता देथे, कथे, "हव।" भगत मन नेवता देथे, इहां त रोज खात रथों, त एक कौंरा खा लेव, तहन हम ए डहर रफा दफा कर डारबो कहत, इहां खाहूं त उहां काला खाहूं। भगवान उठ गे अउ चले लग गे ददा। सीता माता रो डारिस गा, भगवान असन भोजन में बइठे हे, अब बिना खाए उठ जही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार चले लग गे, जेकर वो लइका बइठे हे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता रो डारिस, सीता रोवत रहय त उर्मिला पहुंच गे, लक्ष्मण के पत्नी। "दीदी, आई कहीं गारी गल्ला दिस या?" कथे, "नी दे रे, नी खाय।" भगवान राम पहुंच गे ओकर लइका करा, लइका आंखी मूंदे हे, हाँ, पतरी म भात हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंतर पढ़त हे वो का, "मेरे राम आइए।" आंखी मूंदे हे लइका पढ़त हे, बीच में भात, वो पार भगवान राम जी प्रगट हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मंतर हो गे, कहि बट ले आंखी ल उघारिस, अब आंखी ल उघारिस ते देखथे ते, वो आघू म बइठे हे एक झन। ये लइका कथे, "ते कोन अस जी?" किहिस ओ। वो थोरे जानत भगवान ला, "ते कोन अस?" "अरे त तिही त बलाय हस, मेरे राम आइए भगवान।" "त ते राम अस जी?" हव, त काबर आय हस कहा? त ते ह भात खाय बर बलाय हस यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला कहा, त ते काबर आय हस? त ते भात खाय बर बलाय हस। भात खाय बर आय हस? कथे हव। भात खाय बर आय हस? कथे हव। अई नहीं त मैं तो मोरे पुरतन हे बइहा कहाय वो लइका। ये तो मोरे पुरतन हे। काकरो पुरतन हो चल दे, हमर घर के छोड़ के आए ना। लइका का करे, उठ गे, पतरी सिलिस, अउ पतरी सिल के, हाँ, गुनगुनात हे वो लइका ह गा, हाँ, कते डहर ले आ गे अउ राम हरो कथे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, आधा भात ल दिस, अउ दिस त कथे अउ दे, हमर अतका म पेट नहीं भरे। लइका आधा भात ल दे दिस गा, भगवान भोग लगइस, अब पानी कहाँ हे? कथे इहाँ मिनरल वाटर में नहीं ना, नहीं डब्बा म, नंदिया म पीबे त पी जा। का करे भगवान, मड़िया के नंदिया म पानी पीस अउ चलते चलिस। ये लइका कथे मोरे भात ल खाना, मुही ल नी अगोरना किहिस। ये खाइस अउ चल दिस गा। भगवान 2.5 किलो खवइया, अउ आधा ल दूसरा खा दिस, पेट भरही वो। आधा ल खाइस, पेट भरही, काला भरही, पेट भर पानी ल पीस हे। अउ दू घांव गाय ल छेंकिस नी, लइका ल फेर भूख लागे लगी, हे भगवान, फेर भूख लागत हे। कते डहर ले आ गे अउ राम हरो कथे कहात हे। अब कइसे करूं? त खाना कतका जुवान मिलही? वो सुने रहा के आरती होथे, तहन भात देथे। ये 2 बजे गरवा लोई ला दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 बजे मंझनी मंझना गरवा लोई ला दिस। अउ पेरा भूसा बांट दिस, अउ साधु मन सुते हे, ते मन ल उठाय। ए बाबा, ए बाबा, काय? चल ना गा आरती करहूं। अइसे का हे? 2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती। वो लइका कथे, ले ना कर देव कहाय वो। काबर आरती होही तहन भात दिही कहिके मरत रहेगा बेचारा, पेट नहीं भरे रहा। ले ना कर देव कथे, 2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती। त भात वात नहीं देव कथे, के के घांव खाबे? इहाँ सुबह अउ शाम के भोग लगथे तब खाथन, शाम के खाबे। उसने जी कथे, हव। का करे, पानी वानी पी कठलई, सांझ होइस तब आरती होइस गा। अब आरती होइस नी, तब बइठिस हत झोंकइस भात ओहा। अउ साधु रहय ते मन कथे, "ये कइसे करत हे भइया?" कथे, "खान दे ना, कमात तो हे बिचारा ह।" अउ खाइस, अउ सुतिस गा, त साधु मन करा, त बगल में अउ मन साधु मन सुते हे। त वो तो दिन भर गाय छेंके रहय, अउ एक घांव पोटहा खाय, हाँ, नींद परे एके घांव, एक नींद होय रात भर। जब नाक बाजे कथत तो साधु मन भागे, अपन नाक बाजथे छोकरा मन। तब घटारारा भरार, घटारारा भरार, सब गारी देथे माता मन, छोकरा मन। कई झन तो कोचक देथे, "अइसे नी सुतस, घटर घटर करत अथस, कमाए धमाए रबे दई, एकर घटारारा फरारारा मरत रबे," कहे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर ओकर नाक ह घोला जाय रथे। डोकरा मन के जादा बात हे, घटारारा, भरा, घटारारा, अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करही जवनहा मन के, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। हाँ, अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर वो बालिक वाला हे, एमे फूली, एमे नथली, हाथे म अउ त कतिल हवा जही। फूली नथली नी छेंक देथे वो, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। एक नींद होय, जब नाक बाजे, हाँ, खवई मन ला, अउ ओकर संग सुते ते मन, जगई मन ला, सब साधु भाग जाय, एकर कर नी सुतना हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा दिन लइका फेर उठ गे, अउ भात वात धरिस, अउ फेर गइया चराय ल जात हे कहाँ? उही जंगल में, ता गा। लइका उही मउहा रुख कर भात ला राख दिस, अउ फेर गइया चरात हे गा। नेट 12 बजिस ना, लइका फेर पतरी सील के जठइस दादा भात। उलदिस हे, एकर तो नियम रहय रोज के। फेर शुरू करिस ओ मंतर ला, मेरे राम आइए, भगवान आइए, ओ मेरे राम आइए। आओ, तुमन एती ल देखो, उधर पर्दा म का होथे तेला झन देखो, एती ल देख कहा। तब पर्दा हे पर्दा, पर्दे के पीछे पर्दा। कइसे करबे? ओमन एती नइ आ सके, ते मन पर्दा को पार हे। ओला अउ का देखना, जेन देखउल नइ देथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दो। अब भाई अपन अपन में सब मगन रथे जी, ओमन ल अपन काम करन दो, हमर काम ला हमन करो। कइसे? हाँ, कोनो काहू मगन, कोनो काहू मगन। हाँ, ध्यान कथा म रहय, अंते नहीं। अरे हमर जो भाव बने हे ते मत बिगड़े, बस। हमन कथा सुने ला आएन का? दुनों डहर ला झांके ला आएन। हे नी, निवेदन हे, कथा म ध्यान रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पुकारिस हे, हाँ, पुकारिस भगवान राम ला, दूसरा दिन भोजन दे हे, कोन ह? सीता मैया। भिल्ला बरा रांधे रहय आज। अई गर्मी बढ़ गे हे दई, काली नी खइस कही। हाँ, अच्छा लबोधा भैंसी के मही। लसफस लसफस डबका ते में बरा ल ओइर दे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन के मुंह में पानी आ जात। राम सरकार कथे, बरा बनाए हे वो? कथे, हव। अब जइसे पोरसत रहय, लइका पुकार फेर पहुंच गे, मेरे राम आइए, भगवान आइए, अइसे कहिके, अउ जइसे पुकारिस हे, फेर छोड़ दिस गा ओ भात ला। सीता माता कथे, वो दे, वो दे, फेर जात हस ते हा। हम रांधथन ते तोला नी सुहाय वो। हे नी? कथे, कइसे करबे वो? भगत मन कभी-कभी बलाथे। सीता मैया कथे, हम नी जानन दई, वो भगत हे धुन भगतिन हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नारी मन के जीवन में फट शंका। कइसे? जल्दी शंका करथे ओमन। ते दू दिन झन खा ना घर में, कते दुखही घर बोथस। कइसे? सीता माता के मन में घलोक शंका होगे। त हम रांधथन ते नी सुहाय, फट शंका करथे माता मन। त गा, सब ल सहि जही दाई मन गा। कइसे? तीन जुवार के खवइया ए, ते दुआ जुवार खा लिही। कइसे करबे? हमर कारड में कम चाउर ह मिलथे बहिनी, दू जुवार खाथन कहे। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दिही। कइसे करबे बहिनी? गरीब घर आए हन, ते ओकर स्थिति ल देख के हम चला लेथन। गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? हाँ, आजकल अइसे अइसे रेडीमेड हे, वो सोन ह फेल हो जाही, वो रेडीमेड फेल नहीं होय। त गा, रेडीमेड में काम चला ली। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त कोनो सहिबे? अभी कइसे सीट ले कर दे? सउत आही त सहिबे का कथों? सुकुरदुम हो जाथा। कइसे? मान लो इहाँ कथा होथे डीला पहरी में, अउ एको झन माता मन ल बइठार के नानन दे, ओकर घरवाली देखिस सही, कइसे? ओकर भादो उजार कर दी। मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नी चले। कते दुखही ल बइठार के नाने हस। अरे वो तो काका के बेटी हो, कथा सुने बर आई, हम का जानन दे। फट शंका। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता माता कहाथे, हे नी, वो हम नी जानन दई, वो भगत हे धुन भगतिन हे तेला, हे नी। अरे कइसे करबे, वो भगत मन कभी-कभी बलाथे, हमू जाबो किहिस गा, हमू जाबो, जिहाँ खाथा तिहाँ। कइसे करबे? हमू जाबो। उहाँ कहाँ जाबे? भोंभरा जरथे, कांटा गड़थे ते। हम जाबो, हाँ जाबे ते चल, वो कुढ़ो दे रथे, जुड़ा जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक झन रहय ते दू झन होगे ददा। राम जी आय ते में तो ओकर पेट नी भरे हे लइका के। अब दू झन होगे, सीता घलोक आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब ये लइका मंतर पढ़ाथे, भात ल कुढ़ो दे हे अउ, मेरे राम आइए, भगवान आइए। राम जी अउ सीता पहुंच गे, लइका बट ल उघार के देखथे दू झन। ये कोन हे जी? कथे, हमर घरवाली हे। त यहू ल देल लागही? कथे, अब तोर मन का हे भगवान? वो तो जानथे भगत हे, मोला भोग लगाए बिना थोरे खाही। का करे, लइका उठ गे, फेर पतरी सिलिस गा। अउ सिला सिला गुनगुनाथे, अपन आथे तथे, अपन घरवाली लाने हे कही। अउ का करे बइठिन? हाँ, सीता दी देखिस भात ल गा, त उहाँ धुर्रा चघ गे रहा, हवा चले ते। चांटी मन चढ़त हे, माछी बइठत हे, ओला देख के सीता माता के मन में खिन्नता होगे, हे भगवान, मैं 56 भोग बनाए हंव, तेला भगवान छोड़ दिस, अब ये धुर्रा माटी होगे, तेला खाए ला आहे दई। देख, त भगवान भाव के भूखे हे ददा, वो भात के भूखे नहीं हो। तब सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु, दुर्योधन के मेवा त्यागे भगवान। हाँ, 56 भोग बना रिहिस दुर्योधन नी, तेला त्याग दिस, काबर दुर्योधन में भावे नी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बेर सुदामा के तातू, रुचि मुचि भोग लगाए प्रभु, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाए हो राम। कइसे? जे भावे नहीं हे त भगवान हा, वो भात के भूखे नहीं हे ददा, भाव भूखे, तोर भावे साफ नहीं हे त भगवान कइसे आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लोग कहते हैं भगवान आते नहीं, सबरी की तरह हम बुलाते नहीं। अरे भाई, मानो भावे नहीं हे त थोरे भगवान आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लइका देखिस हे, ओ पतरी जेठइस, भात ल दिस त भगवान खाए लग गे गा। अउ सीता माता के मन में खिन्नता रहा, ये गोटी माटी हो गे हे दई। अब भगवान खात हे त का करे, अपनो खाइस। अउ एके कांवरा खाइस हे, है नी, कटरम ले गोटी ल चाब डारिस गा। राम जी कथे, "चना हे वो?" कथे, "वो तो बड़े चना हे।" अइसे तुरंत फल देथे भगवान, जइसे सोचबे तइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सही म अतकी खाइस, लेकिन अतका भाव रहिस ओमे के तृप्त होके गा माता कथे, "आई, हमन वहाँ घीवे में घीव बनाथन, तेन नी मिठाय महाराज। अउ लइका एके कांवरा दिस ते अब्बड़ मिठाइस।" है नी? हाँ, सीता जी जात जात कहाथे, "काली में नाश्ता वास्ता नी बनाओं," किहिस। काबर कथे, "इहाँ तो 12 बजे चिल्लही, इंचे नी दम मोर बहू काला हूँ। देख, ये लइका पेट नी भरे, मन उहाँ डेरा बांधत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बनाओं नाश्ता वास्ता, इंचे खाबो। राम सरकार बर अयोध्या में नाश्ता बनना बंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका दूजी झन लदे रहा, काला पेट भरे। फेर 2 बजे गरवा लोई ला दिस गा। अउ 2 बजे हो रही, सब दूसरा साधु कथे, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय रे?" सुतन परन नी देस, "काय?" "ले गा आरती करो," कथे, "2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती।" "भूख लागत हे जी," कथे, "अकल लेथस तोर।"